ਅਮਨ ਪੰਜਾਬੀ ਵੇੜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਮੇਜ਼ਬਾਨ ਰਿਆਜ਼ ਤਲਤ ਤੇ ਸਾਰੇ ਸੱਜਣਾ ਮਿੱਤਰਾਂ ਤੇ ਚੜ੍ਹਦੇ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਮੁਹੱਬਤ ਕਰਨ ਵਾਲੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ अस्सलामु अलैकुम ਤੇ ਆਦਾਬ। ਤੁਹਾਡੀ ਨਜ਼ਰ ਗਜ਼ਲ ਦੇ ਚੰਦ ਸ਼ੇਅਰ ਕਰਦਾ ਪਿਆ ਤੇ ਉਮੀਦ ਕਰਦਾ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਚੰਗੇ ਲੱਗਣਗੇ। ਤੇ ਅਰਜ਼ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਉਦਾਸ ਚਿਹਰਾ ਚਨਾ ਦੇ ਪਾਣੀ ਦਾ, ਉਦਾਸ ਚਿਹਰਾ ਚਨਾ ਦੇ ਪਾਣੀ ਦਾ, ਗਮ ਇਹਨੂੰ ਸੋਹਣੀ ਦੀ ਜਵਾਨੀ ਦਾ। ਉਦਾਸ ਚਿਹਰਾ ਚਨਾ ਦੇ ਪਾਣੀ ਦਾ, ਗਮ ਇਹਨੂੰ ਸੋਹਣੀ ਦੀ ਜਵਾਨੀ ਦਾ। ਤੇ ਕਿਹੜੇ ਸੁਖ ਦਿੱਤੇ ਨੇ ਨਵਿਆਂ ਨੇ, ਕਿਹੜੇ सुख दिते ने नवियां ने, की गिला संगत पुरानी दा। ते अखियां दा सावण किणमिण वसिया, अखियां दा सावण किणमिण वसिया। खत वेख पुराना हानी दा, ते भज गई चाटी विक गया दुध, भज गई चाटी विक गया दुध। कला जुट रोंदा पिया मधानी दा, ते गरीब दे हिस्से कुछ भी ना आया, गरीब दे हिस्से कुछ भी ना आया। फ्रिज खादा गोश्त कुर्बानी दा, ते ओ वेला चंगा हाई अपना, ओ वेला चंगा हाई अपना। जद खादा मरूंडा दो आनी दा, ते एक मर जानी पैरो वाणी पिछे पौंदी, एक मर जानी पैरो वाणी पिछे पौंदी। लिख दे किस्सा अपनी प्रेम कहानी दा, ते कच्चा कोठा ढह गया, कच्चा कोठा ढा गया सावण तेरा, कच्चा कोठा ढा गया सावण तेरा। तलत की फायदा बनाई कहानी दा, उदास चेहरा चना दे पानी दा। हम इनू सोहनी दी जवानी दा, ते केड़े सुख दिते नवियां ने, की गिला संगत पुरानी दा। उम्मीद है तुहानू ये साडे अशार जिहड़े ने चंगे लगे हो सन। ते फिर अगले प्रोग्राम तक रियाज तल्लन नूं दिओ इजाजत। रब रख।